एहो हमनी के नु सारा दोस्त मिल के प्लानिंग कैले बनी सन कि एक हफ्ता ला गोवा घूमे जाए सन। क्या? हम हाँ ना बोलनी। हाँ हम बोली हैं कि अपने मेहरारू से हम पूछ के बताएं। हाँ भाई हम तो ना जा पाएम गोवा। का है? अरे यार हम का बताई, हमार मेहरारू एक नंबर के चुड़ैल भी कहीं हम जाए के कहे नी नू तो लागे ले हमरा से लड़े झगड़ा करे। लेकिन तोर तो ठीक बा भाई, भाभी जी तो मानिए गल हुई साक्षात लक्ष्मी बाड़ी उनका जिसन देवी तो पूरा संसार में नहीं खे भाई। ठीक बा भाई, ते एंजॉय कर। ठीक बा रउआ जा सकत नहीं। ठीक बा। हाँ भाई हमार काम तो हो गई, अब तेहू जाके भाभी से पूछ आ हम फोन करके सेम डायलॉग बोले। हाँ ठीक बा।